जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। नाबालिग बालिका ला शादी के झांसा देके दैहिक शोषण करवइया आरोपी ला पकड़े म थाना शिवरीनारायण पुलिस ला मिलिस सफलता। आप मन ला बता दें कि नाबालिग बालिका ला आरोपी के द्वारा बहला फुसला के अपहरण कर लिए रहिस के रिपोर्ट म 17 अगस्त 2024 के थाना शिवरीनारायण म अपराध पंजीबद्ध कर विवेचना म लिए रहिस। ई क्रम म मुखबिर ले सूचना म अपहरण के आरोपी ननकी रहुया घट मड़वा, थाना गिधौरी, जिला बलौदाबाजार भाटापारा के कब्जा ले बरामद करिस, जेकर ले घटना के संबंध म पूछताछ करे सेती नाबालिग बालिका ला बहला फुसला के भगा ले जाए अउ शादी के झांसा दे के दैहिक शोषण करना अपराध स्वीकार करे जाए ले विधिवत गिरफ्तार कर न्यायिक रिमांड म भेजे गए। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की रिपोर्ट।